ए बड़े बड़े मच्छी आए, नरवा म कसना मच्छी, गरी खेलत त कसना फांदत मच्छी मन। चल हमन जाबो गरी खेले। तेखर दाई रे, गऊ के सही कहे तो, जहाँ में तो आत गरी बना डारे हाँ। लेकिन यार, गेंगरवा ल तेहा धरबे, अउ गरी म तेहा गुथे लागबे। छी कसन लागथे, मैं नइ गुथंव गेंगरवा ला। हई, तेहा गुथ देबे न यार। भाई के नइ जान गा उसने त, मैं गेंगरवा गुथिया, अउ मछली लेबे तेहा जा जा। अउ तोर घर के तोर दाई कइसन गारी देथे, भाई के नइ जान तोला लेगा नहीं, मैं च जाहाँ। अभी मोर दाई नइ दे गारी, का बतावां? ओकर रात कान जी खटिया म सुतेच हे, अउ कइसे कइसे आवाज निकालत हे, सब ला खा दिहा, ओला खाहा, ओला खाहा कहिके। त? मोर बेटा ल खाहा, मोर डउका ल खाहा, पड़ोसी वाली डोकरी ल खाहा। अबे भकनन, तोर दाई ल फूल मारे, तोर बाबू दारू पी कस लागत हे। देख तो कइसे करत हे, नरियात हे, कइसे आनी बानी के आवाज निकालत हे तोर दाई ह। अबे 12 बजे रात कन के ना, भुइयां म सूत के ओसने कहत रहिसे, सब ला खा दिहा, ओला खाहा के, अउ कहि कस ने नरियात रहिसे भूत कस, त? अभी मोला लगथे कि तोर दाई ल भूत धरे हे, बइगा उइगा ल दिखा, फेर अउ बही कस हो जाही फेर। अभी का कहे, मोर दाई ल भूत धरे? रात के कसना मारपीट होइसे मोर बाबू अउ दाई, तहन दाई हंसने हो कइसे त? मोला कोई भूत ऊत नइ धरे हे, मोर डउका ल खाहा। कोंड़ी भांचे मोर तीर माई तेला सब रोगी रोगा ल खा दिहा। मैं कहे ना, तोर दाई भूत धरे हे कहिके। अरे जल्दी दिखा डार बइगा करा। जांजगीर के चंदवा बइगा हे, वही मस्त फूकथे घर में आके। वही ले केबो का बता। बइगा करा ठीक हो जाही त बढ़िया हे, लेकिन यार मैं तो डॉक्टर ही दिखात हूँ, डॉक्टर मन कहे ए ज्यादा टेंशन लेथे, उगरे होथे, इसने कहे हे। नहीं, एक बार दिखा के देख तो गा, ऐसे मंत्र फूकथे, वो दे छोड़ देथे। तोर आसपास के टोनही ओनही मन ला टोन दे, जाने भूत धरो दे, उकरे बस ने करत हे। एक बार बइगा ल बुला अउ फूक के देखी, देखबे छोड़ दिही वही दे। बइगा करा फुकवाबो त मोर दाई बने हो जाही, त उसने हे, चल बइगा करा, चल अभी चल गा। ज्यादा बेर होही तोर दाई पगली हो जाही, चल अभीचे। रोगा बइगा हे तेला खा दिहा, मोला भूत नइ धरे हे। टोनही भूतही मसान मटिया जो भी हे सब ला खतम कर देबो हमन। मात्र लागी उल्टा पाँव के कुकरी। अउ मोर नाम हे चंदो बइगा। मोर मारे ला पानी तक नइ मांगे एक झन टोनही हा, सब ला खतम कर दिहा। हगा बइगा, देख न गा मोर डौकी ले गा, बार बार एला तबियत खराब होत रथे, कत्ता डॉक्टर घर लेग डारे, अउ कइसे कइसे करत रथे पगली गा, जवन भूत ऊत धर दे कस। देख न गा एला, टोनही टोन दे कस लागत मोला। हव, तोला कइसे कइसे लागथे, तोला साफ साफ बता दे मोला कि कोनो डौकी लोग तोला टोनही कस देखथे या तोला सपना आथे रात के भूत वाला, साफ साफ बता दे, तेकर हम फूक झार के सब ला खतम कर देबो। हाँ गा, मोला देख न गा, एकदम घपघपा घपघपा लागथे, रात के भूत वाला सपना आथे, अउ एक झन टोनही मोला ना कसना घूरी घूरी देखथे, ओकर बाद ना गोड़ हाथ पिराए चालू रहिथे, हाँ, बीमार पड़ जाथंव मैं ह। हाँ, बतात हंव देख के। अच्छा, अच्छा, मैं जान डरेंव, एकर का बीमारी हे, तुमके परेशान करथे। दादा। अउ तुमन के कमई ल देखे नइ सकत हे एक झन महिला, तिकरे बे सब करत हे कांड, उकरे सब खेल हे। लेकिन बिल्कुल डरावा मत, मैं ठीक कर दिहां। लेवा ता, जल्दी ठीक करा। हाँ गा, जल्दी ठीक कर देगा, जो लागही तेला देबो। हाँ ता सुना ता, उल्टा पाँव के कुकरी लागही, एक ठन लाल के पौवा लागही, अउ सतरंगी तिरंगी के वो कुकरी आथे तेला लागही। बस अतना ले आगो तीनों चारों ला, पूरा ठीक हो जी, ठाठ ठीना, तहाँ देखबे, वो टोनही तोला देखे नइ सके, उसने बना दिहां। लेवा ता जात हन, कल आबो। हगा, एदे भकनन के दाई ल भूत धरे, चल न गा जल्दी ठीक कर देबे। हगा बइगा, चल न गा, मोर दाई ल भूत धरे हे, अउ का आन बे गोठियात हे। हाँ बेटा मन समझ गे हें, लेकिन दारू कुकरी सब लागथे हमन के काम म, तभे बइगा मन के काम ह सफल होथे, अउ देहे सके झन नहीं। हाँ, हाँ, दे देबो गा, कुकरी का, खरसी बोकरा दे देबो, लेकिन मोर दाई ठीक हो जाना चाहिए। चला ता। सब ल खा दिया रे, काला बचावा, काला खावा, तेते में ते। बइगा ही तूल नहीं बचावा, उल खा दिया। हगा चंदो बइगा, देख न गा मोर दाई ल गा, कइसे घुंडही मार के रोवत हे, देख न रे। हगा बइगा, तीर में झन जाबे गा, सही में खा खुआ दी फेर। सब ल खा दिहा, कोनो नहीं बचे। कइसे करथस ओ? लान तो रे महुआ के जड़ी ला, लगावा सूटी सूटी, भूत निकल जही एकर। बैठ एकरा, कोन भेजे हे ती भूत ला? कोनो नहीं भेजे हे, मैं इच्छा से हो गे हाँ, मोला कुछ नहीं होए, भाग जा एकरा रोगहा बइगा। तोला खा दिहा बइगा, भाग जा रोगहा एकरा ले। मैं जांजगीर के चंदुआ बइगा, असनन मरान मारथंव, सब भूत ऊत भाग जथे। ते का चीज अस रे? ते मोला डरवाथस, खा दिहा कहिके। अइसा बेसरम के सूटी लगाहा ना। ए मई लोगन के शरीर ला ते छोड़ के जाथस कि नहीं? हैं? जाथस कि नहीं? हाँ। जय बाबा भिंगराज, एकर महिला के शरीर में जतका भी खुसरे हे, भूत प्रेत सब निकल के भाग जाए। स्वं ह्रीं सु स्वाहा, कच्चा मिर्चा खाहा। भाग रे, भाग, भाग रे, निकल नहीं तो, निकल, निकल। अतका आसानी से थोड़ी जाहाँ। नहीं, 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 नहीं। लागत हे ला बने जाने के भूत ला धरा दे टोनही मन। त गुरु मन एकर बर पौवा लागही, उल्टा पांव के कुकरी लागही, अउ बड़े जाने के एकर बर जाप करिहा मंत्री जाप, अउ तीन चार झन बैगा ल बोलाहाँ, त बनेच कन खर्चा ही, देहे सकिहा झन नहीं। हाँ, ले ना गा, मोर दाई ठीक हो जाही, काबर नहीं देबो, देहे तियार हन हमन तो। उल्टा पांव के एक ठा कुकरी, तीन ठा कारी पोई, चार ठा कुकरा, अउ एक ठा पौवा, अद्धी वाला। देख गुरु, एला व्यवस्था कर डारे, मतलब तोर दाई एकदम ठीक हो जाही, समझे? अउ पैसा भेज देबे 5000, एकदम ठकाठक ठीक तहाँ। हाँ गा, ओतेकन कुकरी हमन कहाँ पाबो, ओतेकन पैसा ठीक हो जाही, ले लेबे गा। नहीं, बड़े बड़े बैगा आही, उल्टा पांव के कुकरी मांगबेच करही। हाँ हो त, दे दे रहे समझ जा पैसा, अब तुमन काम चालू कर देवा।